मत मिल जाइछ या ठारो बड़ कथा मो पाय कौन हे पारे सबे आज मो बहुत खुशी मन रे रहिलु हृदय रे रहिलु हृदय रे तुमर मोत पड़िली तो प्रेम रे पड़िली तो प्रेम रे तू आरंभ तुम शेष तू भरोसा तू निश्वास तू मोर जीवनर प्रथम प्रेम अरे मन देली प्राण देली रही मु तो पाखरे स्वप्न रे मन रे रहिलु हृदय रे रहिलु हृदय रे बाबा पिला मोके bisa maran तुम्हार बोल पाइबाट देख करी मुई आची मारन 3 मुठा भात खाइबी रे मारन एंती बोल पाइबाट मुई केबे ना देखिरली एड़की तन एड़की एली मुई तो ना जान रली काटा देखबी नहीं तमर बोल पाई तू टोकी रेला गोट बाटे तू रेलिस गोट बाटे आमी रेलु गोट बाटे हैं कौन लोग केंता बोल पाई येला से मातर केंता कर गिटाइला केंता कर यार गोट की संग गिटाइला देखनी तमर गोटी पिटकला गोटी आरी गोट की संग बांधिए बाखपुरला मारन तमर बोल पाई एटा से ना बोल प्रेम सत प्रेम एटा एक सत प्रेम हां मोर प्रेम एक आदिकार इटा नय आदिकार ने कुकुर कुतरी पर आएगा आदि आके बोल पाई दे ताके उठिया उठ जा ताके बोल पाई कि आके उठिया एंती तयला आछे एंती बोल पाइले का माँ बाबार इज्जत पन रहिसी आय कि नाही हाय मंगलू हां अरे सुबे तमर प्रेम अरे सुबरा प्रेम कौन करके ना पारो अरे वो पक्का को पिला तमर पर प्रेम आर के करी ना पारो सुबे एटी तो समस्त देखा जाउछ हेले तो मो बापा कहीं देखा जाउ नांती अरे कुआडे गलो सुबे सुबा मो बापा ए दुनिया रे नहीं सुबा रे सुबा मो बापा ए दुनिया रे नहीं गले सुबे तामारे तमो बापा तमको छाड़ के अरे पारी को चाले गले ए सुबे ए सब मो भाग्य रे कौन हे जाउछ सुबे सुबे से सब को तो छाड़ो और तबे तो रक्त रे गर्भवती थिला अरे वो पुओ काए अरे सुबे वो पुओ का बड़ा अरे माउस ये तो कर मां ये तो अरे आज
দেখ দেখো শুভ ইয়ে হচ্ছে আমার প্রেমর সন্ত ଏ ହେଉଛି ଆମ ପ୍ରେମର ସନ୍ତକ ସୁବେ ହଁ ଶୁଭ ଏ ତାହେଲେ ଆମ ପୁଅ ହ୍ୟାଲୋ ଶୁଭ ସତରେ ସୁବେ ଏ ହେଉଛି ଆମ ପୁଅ। ଆମ ପୁଅ ଭାରି ସୁନ୍ଦର ହେଇଛି ଠିକ ମୋ ଉପରେ ହେଇଛି ସୁବେ ହଁ ତମକୁ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ସୁବେ ତମର ସାହସ ଆଉ ଧୈର୍ଯ୍ୟକୁ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ସୁବେ ସହସ ସୌଦ ଧୈର୍ଯ୍ୟ ତମ ନାରୀ ପଡ଼ିବ ତମ ସାହସ ଆଉ ତମ ଧୈର୍ଯ୍ୟକୁ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ସୁବେ ହଁ ସୁବେ ତମ ନାରୀ ପଡ଼ିବାକୁ ମୁଁ ସଲାମ କରୁଛି ସୁବେ ସତରେ ସୁବେ କେତେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ କାଇଲ କେତେ ନିଶ୍ଚତର ସାଇଲ ତଥାପି ମୋ ପୁଅକୁ ତମେ ସାଇତେ ରଖିଛ ସତରେ ସୁବେ ତମ ଧୈର୍ଯ୍ୟକୁ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ସୁବେ ହଁ ଶୁଭ ଆଉ ସେ ଭଗବାନଙ୍କ ପାଇଁ ଆଜି ଆମେ ଏକାଠି ହେଇଛୁ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତମକୁ କ'ଣ କହୁଥିଲି କି ଆମେ ଟିକେ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇକି ଦର୍ଶନ କରି ଆସିବା ଆଉ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ମୁଁ ତମକୁ ହାତରେ ଶଙ୍ଖା ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ମୁଁ ତମକୁ ବିବାହ କରିବି ହଁ ସବେ ମୁଁ ତମକୁ ବିବାହ କରିବି কাটা বলিস পিলা ବାବୁ ଆମେ ଟିକେ ମନ୍ଦିରକୁ ଯିବୁ ବାବୁ ଏତେ ଦିନ ପରେ ଆମେ ଏକାଠି ହେଇଛୁ ସ୍ୱାମୀକୁ ମନ୍ଦିରକୁ ନେବି ତା ହାତରେ ଶଙ୍ଖା ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ମୁଁ ତାକୁ ପୁଣି ଥରେ ମୁଁ ତାକୁ ବିବାହ କରିବି मारन पिला तू काय लग रहा चल रे सत कथा पिला मारन ये बे टोकी की नहीं भी यार विवाह भी बोल भी ऐसे मंदिर रे काय लग रहा लू सेदरी कर बेते मानुस देखनी तो मैं सकली बोली बोली एवला जागो विवाह न लिया थी मारन ए पारो আমার করম তান্ন করম কেবকে বিবাহ দিয়া কেবকে বিবাহ লোকর সকল না করি করি লোকর সকল না করি করি আমি বলে বিবাহ না পিলা কোন লাগলা দেখনি আইলা কাজ সুন্দর মিজা মে তেলাই এবারে বিবাহ वो वांडा काय लग रही संदे नहीं बिड़ रहा है समझे हां संदे गोड़े के बना रखे ना विवाह कर रहे पूरा मार सकल है बस उल्टा मार ये ले मंदिर जीवास पिला ହଁ ବାବୁ विवाह बात পুଣି থরে अरे विवाह ମୋ ସୁମିଙ୍କ ହାତରେ ଶଙ୍ଖା ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ପୁଣି ଥରେ ମୋ ସବେ ହାତରେ ଶଙ୍ଖା ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ମୁଁ ତାକୁ ବିବାହ କରିବି ବାବୁ ए शिव मंदिर जीवास ହଁ ବାବୁ ये ते मात्र शिव मात्र कोई दिरा आमी विवाह कराइले बोला अरे दुईटा बाचे मेनटा मन बोल ହଁ ବାବୁ ମୁଁ କହିଦେବି ବାବୁ एते एक और काम करो तुम जीवास रे पिला नानी आ रे नानी आ ହଁ ବାବୁ ଆମ ପୁଅକୁ ତମ ପାଖରେ ଛାଡ଼ିକି ଯିବୁ ଆମ ପୁଅକୁ ମାଉସୀ ପାଖରେ ରଖିକି ଯିବୁ हां एनोनी भूखे किना कोई दिरा कोई दिसका ମାଉସୀ बढ़िया करो कोई दिरा है केट दे काय बस कर दे नहीं है हाय बेटा का चोपड़ी वाला कोई देस ने मंगलो कोई दिरो बोलले नहीं आइटा तो बोलबी आती पिला सांटा पिला भूखे एला बोल बुके सिकर दे काय कर दे नहीं मंदिर गला लोग के जानूस की मंदिर को नोपरा बोल लोक रे हां लोग रबाई नहीं के ମାଉସୀ ପୁଣି ଆମେ ମନ୍ଦିରକୁ ଯିବୁ ଭଲ କି କହି ଆରେ ଆମେ ଏତେ ଦିନ ପରେ ଆମେ ଆମ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ମିଳନ ହେଇଛି ଆଜି ମନ୍ଦିରରେ ଯାଇ ଆମେ ପୁଣି ଥରେ ଚାଲ ଶୁଭ ଆଜି ଆମେ ମନ୍ଦିରରେ ଯାଇ ପୁଣି ଥରେ ପାଇବା ଠିକ ଅଛି ସବେ ଆରେ ଚାଲ ଯିବା ବାବୁ ଆମେ ତାହେଲେ ଆସିଛୁ ହଁ ମାଉସୀ एटा ये हां अबे मंगलो हां अबे मंगलो आई बितना सकाल यासिर सारी आइला मांग के आइला नो माय के उतर हम नो माय मेटा आई मेटा है अच्छा मांग के आई बितना किरकिर जाय दे पिला डरता मुई डरली देखनु छाती धक करला मके चमके मर गेल रे
মানের মূর্তি নয় এটা ওর কেটলা আছে আচ্ছা মানের মূর্তি নিয়ে মানের মূর্তি নাই নাই অবকা দুইটা অবতার। হ্যাঁ এত্তান্ন মারন কালিয়া এ বাবা কেনতা মনুষ্যটা কোন জানে দেখি। তুরিয়ান দেখবি না দেখিয়া। পানি চাল বাটলে দেখবি হ্যাঁ। এই, এই, বাবা, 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 বাবা বাবা এটার মারান দুর্গা পূজাতে গেলা কালী পূজা কেটলা পর লাগছি কালী মাতা মা দেখছিনি তার নাতি মনকে দেখ রে মারান এই মা 300 লিয়া লাইট পর দেখছি আছে अबे मो शुणिबाक पाइली बहुत दिन गला तो घरे गोटे झील रखीच হ্যাঁ से झीलटा गला कड़े আমার ঘরে हवे জিও বললে কাইটা আইগে मोर कहवा माने हेला হ্যাঁ तो घरे हाँ। गोड़ा स्त्री लोक को रखीच না से स्त्री लोकटा गला कड़े कह নাই আইগে আমি নকি বালা আমার ঘরে মিস্ত্রি নাই হয় মারান আমার মাইতি শাক ডাল মিস্ত্রি কথা কহনিবে তম ঘরে গোটে স্ত্রী লোকটা আছে সে গলা কুয়াড়ে হ্যাঁ বেক কহিবু না নাই আমার ঘরে নাই গা মিস্ত্রি নাই আমি একা মাইজি মনে শাস ভাই হারাম জাতি বুলাইছে মিস্ত্রি ন হবে তম ঘরে গোটে স্ত্রী লোকটা রহুছি সে গলা কুয়াড়ে মিস্ত্রি তো নাই বলে কই বেক তম ঘরে গোটে ঝিও রহুছি সে গলা কুয়াড়ে হ্যাঁ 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 ইয়ে মঙ্গলু আমার তো মঙ্গলু আমার তো এয়ারটেল আছে যাই জিও নাই কাই মাইতি কপলা অপরা বল দর अबे হ্যাঁ कहबे ए घरे लुचे रखी দিব से माइकिनाटा गला कड़े कह মার নাই আমার ঘর বিলকুল নাই গোটে গোটে কি আছে আমার ঘর মাইকি গুড়া নাই গোটে গাঁজা আছে ওটা দেশি अबे कहबे ए घरे लुचे रखी দিব से स्त्री लोकटा गला कड़े अबे कह কইলু নি কাই আমার ঘর কে নাই বলে কইলু নি কেনতা লাগলা রসগোল্লা খাইলা তোর লাগছি আছে তো লাগলা বলছে বাউরি জলা পোড়া কার ঠকর চাড়ছি আছে টকি হ্যাঁ अबे मंगलो টকির কথা কইতে রে ভাই তোকে কথা কইলে এটা কে বে হ্যাঁ এটা কে এটা মোকে বললানি হ্যাঁ এটা মোর মাইজি মাইজি কোটু আনুল বেতে সুন্দরী মাইজি জরিগা সেকেন্ডের শোরুম তান ও अब এটাকে দেখিବାକୁ দিবে হ্যাঁ अब এটাকে দেখিବାକୁ তো হবে কে তো নাটা কোন মোর না জানবোস কহ মোর না পারো পালো মোর না পারো সে মোর হিরো ও হ্যাঁ সତରେ পালো তো দেখিବାକୁ না ବହୁତ সুন্দর আঁকি লাগাই লাভে আরে বলবি কথারে কহନ୍ତି না তোর আগরে দেখলে জেন্তা তোর পছরে দেখলে সন্তা তোর আগরে দেখলে জেন্তা তোর পছরে দেখলে সন্তা लगरे लगा खटके जल्दी भगा বুড়া বন্ধ গাই গাটি কে চেকে গাইলা আছে তোকে লাজ রে সররে বস বুড়া তোকে ইনস্তিয়া বস বুড়া ए पारो কাটা কোচ গাইলি भलरे कोची ए घरे लुचाई लोगे दिबा से स्त्री लोगटा गोला करे कह কোচি পুলিশ নাই কাই লগ রুকাই নচ মাইজার মনো জায়গা আছু নইলে এটা কোন জানিছু আটা সূর্য এই ঘরে কোন ছুয়া পিলাটা কান্দুছি हरे स्वा कांदुथिबा छुआ कार होइथिबा বেক এটা তম ঘরে যে ছুয়াটা কান্দুছি সে ছুয়াটা কাহার কুকুড়া কুকুড়া টিম আই ওটা দেলা আছে বেক হ্যাঁ। সত্য কথা কই দে সে ছুয়াটা কাহার কয়লা কাই কুকুড়া টিও বলি কয়লা কাই মারান মারান মা কালি উসমাইলাটা কালি উতরাইলা আছে এটা কাঁদবা ए पारो सीता। কি বাচ্চা কাহারো এ পিলা বলি এ পিলা আমার দেওর ঘরটা বলরে কহ ছুয়া কারো ঠিক না করে কইলু বাবু আমার দেওর ঘরটা কেলেবা কা চান্ডো সেমন গলা আছে তো মদির নে গলা তা আমার দেওর বন হ্যাঁ এটা কাছে কেলেবা কা আমকে দেলাই আছে নাই কি রে ए पारो কাইটা মিছ কোনা কହୁছি মই মিছ কথা না কই বাবু তোর গু কাই দেবি না তোর মিছ কথা নাই নইলে এটা কোন জানিছু হ্যাঁ জানি কোন বংশ টেঙ্গা বাউস ঠেঙ্গা হ্যাঁ যদি মিছ কইব কাইটা করবুস পুরা কাইটা সেন করবুস তোতে বি পুরা সেন্টর রে বাবা। কে কে দেবে না
अबे कही बोले नहीं हाँ কইবা দে কই দৌরে মরতে মারবে এই তুমি মানে এমিত্রে কহি বলি नहीं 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 तो जुआर लगो ए बाबू मोर मनुष्य के नहीं काटो सब আরে काटी পারো दे এবে কহ নহলে তো সমীর বেক উড়ে যাব ए बगलो कोइले मोरली रे কহ ছোট কার काटरा गुचा दस रे वरडी काई कोई भी राजा कोई वरडी क्या वो तुम কহ ছোট কার এ বাউড়ি কই দে রে মার মরে कोई भी अबे कह दे ये पिला हो सुमीर ये पिला सुमीर এইটা তাহলে সে ছুয়াটা সুমির যদি সে ছুয়াটা সুমির তাহলে সে ছুয়াটাকে মো হাତରେ দেই দে ଆଉ ମିଛ କାଇଁ କହୁଥିଲୁ ହଁ মরে গেল এটার দান্দা ये का मुई देख ना पारी କଣ କହିଲୁ ଦବୁଲି এই ଭଲରେ କହୁଛି ସେ ଛୁଆଟାକୁ ମତେ ଦେଇ ଦେ এবে मुई देख ना पारी बाबू के দমনি পিলাটা পিলালে কাই করবা তুমি আসলে কই দেব তা চোখ উঠেছে সূর্যকান্ত ছত্রয় বুঝলো আলো হে রেস্তমা ছোটা যেতেବେଳେ ଆମ ହାତ ମୁଣ୍ଡକୁ ଚାଲି ଆସିଛି ତାହେଲେ ଚାଲ ରେସ୍ମା ଏ ଛୁଆଟାକୁ ନେଇ ଆମେ ଘରକୁ ପଳେଇ ଯିବା ହଉ ଠିକ ଅଛି ଚାଲ ଏ ଛୁଆଟା ଯେତେବେଳେ ଆମ ହାତରେ ଥିବ ତା ମାଆଟା ନିଶ୍ଚୟ ଧାଇଁ ଧାଇଁ ଆମ ହାତ ମୁଣ୍ଡକୁ ଚାଲି ଆସିବ ଆମେ ହେ ମଙ୍ଗଳ তুমি আসলে কই দেব তা ছুয়াটাକୁ ନେଇଛି ସୂର୍ଯ୍ୟକାନ୍ତ ଛତ୍ରୟ ଚାଲ ରେସ୍ମା ଚାଲ वरडी काई पिला चोरनी लगोर पिला देनुस रे कुत्री कुटकुटायला पिटलो सार दर्जी बाचो ये बा मरी गली बगलो भाई काके बगलो वाली डाकबी रे राजा यंती बुसी आलुस रे वरडी काई कुत्रे बगलो ওই মরি গেলে কথা না या মরি গেলে কথা না मुई यार कांत भी देखनी मोरी गोला बोते काता तो ये बुचो यार मोरी गोली में बोल कोई बुचोस এ মোর করম ঠিক আছে রে মাঝে तावाटी गोड़ी रे मंगलुनी উল্টা কাটা মু সমানে কা বুঝলা বলবি রে yang demo kayak busla mah bonai buta তার বাপা কে নাই ডরে সেট কি কাটা ধরলে konda mondorole এ বাউড়ি পিলা কে চড়াই নেলে পড়তা দা এলা রে পিলাটো কি মন্দিরে গেলা তো তব আসি করি আমার কোলা কেনে গেলা বল কেনতা বলবো जो मगलो कोई दे এ বে কা সঙ্গে मार भाई আমাকে মারন মারবে সঙ্গে সঙ্গে পিলা মরতে মারবে